जी प्रणाम। अभी जो है अपने पूरा बिहार में चुनावी माहौल चल रहा है, सगरो चुनाव के महोत्सव मनावल जा रहा है और यही बीच हम ये गया जिला के बांके बाजार प्रखंड में, बांके बाजार के पहचान का रहले है जिला में या राज्य में, उ सब कोई जानथिन कि पूरी तरह से नक्सली के मांद कहल जा है गया जिला के। और गया जिला के सबसे सक्रिय जो नक्सली एरिया है वही है। और यहाँ पर भी इस बार चुनावी माहौल एकदम तेज पकड़ ले है। लोग मुख्य धारा में आ करके और तरक्की के बात कर रहे थे, जिला प्रखंड और बाकी राज्य के तरक्की लगे अपन योगदान देवे लगी तैयार हथिन। और यही बीच जब ई बार के चुनाव यदि जहाँ भी देखे हुआ तो पूरी तरह भौतिकवादी हावी है, लोग तरह तरह के हथकंडा अपना रहे थे, पैसा तो पानी के तरह बह रहा है। यही बीच एगो ऐसा भी उम्मीदवार हथी जे आज साइकिल से निकल निकल के अपन क्षेत्र के एक भी जगह न बचल है जहाँ न गेलन हो। आज से न बल्कि आज से 30 साल 35 साल पहले से ही साइकिल के चाचा के नाम से यहाँ पर जानल जा थी। एक संस्कृत विद्यालय के संस्थापक रहल थी और आज इनकर विद्यालय से पढ़ल सैकड़ों लोग देश दुनिया में अलग अलग जगह पर सेवा कर रहे थी और वो आज सक्रिय राजनीति में आकर के, पंचायत के सक्रिय राजनीति में आकर के अब समाज के नया दिशा देवे के कोशिश कर रहे थी। यदि हम पहले उनसे बात करिए और उससे पहले हम संक्षेप में अपने सबके बता देवल चाहिए कि वही सख्त हथी जे बाके बाजार में एक समय इनकर घर पर नक्सली के ताला लग गए हल और मामला हले एक नदी पर पुल बनावे के संघर्ष जे बाके बाजार में हले। बाके बाजार में नदी पर पुल बनावे की लड़ाई लड़ल थी और एक असर होले कि इनकर घर पर नक्सली ताला लगा दिल हल और इनका ढूंढल जा रहा हल और ई बाके बाजार भाग के अपन जान बचलन हल। आवाज एक बार राजनीति में आके भी उनका मुंहतोड़ जवाब देवे के कोशिश कर रही थी है। समाज के एक अपन विचार ले लेकर के साइकिल से ही सब घर पहुंचल थी है और लोग के अपन पक्ष में मतदान करे के बात करे थथिन। आगे इनकर बात करी कि बाके बाजार जहिया प्रखंड न हले, आमस प्रखंड होवा हले, तो बाके बाजार भी जब प्रशासनिक तौर से पिछड़ रहे हल तो ये अपन आवाज़ बुलंद कल थी। आवाज़ बाके बाजार प्रखंड के रूप में है, प्रशासनिक गतिविधि यहाँ से हुआ है और एकरे कारण है कि बाके बाजार जो है मुख्य धारा से जुड़ पैले न तो जोन हालात हले अभी से पहले यहाँ के, तो उस हिसाब से यहाँ आज तक विकास के काम ना हो पैतल। इनकर में बाके बाजार के रग रंग में इनकर योगदान है। आज हम उनके से बात करे लगे अपने सब तर आ रही है तो हम सीधे अपने सबसे मिलावा है बाके बाजार दक्षिणी के जिला परिषद उम्मीदवार महेंद्र प्रसाद सिंह से। कट रखिए, कट रखिएगा, अभी नहीं करना। हम अपने से ई जानल चाही कि आखिर अब तक जे समाज में अपने के योगदान रहले, यहाँ पे बाके बाजार लगी जे योगदान रहले, ओरा कुछ संक्षेप में बता थी। ए बाबू, आमस प्रखंड हलो तो ओकरा में भी योगदान रहलो है, हुआं से घींच के लावे में बांके बाजार प्रखंड में। और पुल जे है, पुल में भी हम ही झंडवा बैनरवा लेके चल हलिए। तो चौधरी जी कहलथिन कि महेंद्र जी बैनरवा देख लियो, मोड़ के रख ला, ध्यान है। और काम करलियो है से सुन ला। 1990 में एगो हथिया पखल डैम के 11 लाख कुछ के टेंडर पास होलो है, तो कुछ काम होलो, मने कोची कहल जा है, जड़ रोपा गेलो है, ओकरा में आज तक लगल हलियो तो सफलता मिल गेलो है। DM DFO दू दफे साइट पर गेलथुन है, पास हो गेलो है। DFO अपना स्तर से उ डैम बनहु। हथिया डैम बांध के फायदा बाके बाजार के लोग के कितना मिलते हैं? ओकर बात हवे मांजरी कला, मांजरी खुर्द, आजन में भी दूगो नक्शा है, आजन चादर दू चादर एक, कुंभी परसामा में दू चादर है, एक और दू, फिर बेला। इतना जो आपासी है ना। और फिर उधर चल रहा दूसरा पंचायत में सगडीहा, इतना गांव के आपासी है। मतलब कहे के मतलब होले कि जे हथिया वाला बांध है वहाँ ओरा से मोटा मोटी दो पंचायत एकदम सीधे लाभ है। हाँ। चाहे वो सिंचाई के मामले में रहे। हाँ। और चाहे पेयजल के मामले में रहे, काहे कि जब डैम बांध बने है तो ओरा से जो है लेयर बढ़ा है, ओकर फायदा सीधे सीधे किसान के और वहाँ पे रहे वाला लोग के मिला है। जहाँ तक हम जाना ही कि जब अपने यहाँ नदी पर पुल के लड़ाई लड़ रही थी है तो नक्सली हमला भी अपने के घर पे होले है। हाँ। तो ओकरा से का संदेश देल चाहू नक्सली लोग के कि आखिर विकास के बाधा के हम पार करके आवाज। देख एक बात कहियो, ओहो सब आदमी पहचाने है, ओहो सब क्रॉस करा है जे लाचार जनता लोग होवे हथिन। आज तक ओकरो गलती हम न कहबो। अब बात है कि नॉलेज कम लोग के रहा है, कोई टाइट कर दे हथिन, कुछ भी करे ला तैयार होवे है, लेकिन ओहो सब प्रतिष्ठा मिललो है हमरा। झूठ तो हम बोलियो ना। और मेन then हवा संस्कृत विद्यालय की कि 1982 में शुरू कर है, 95 में शायद ओपनिंग परमिशन मिललो है और डायरेक्ट परीक्षा फार्म ही से भरा हवा, टीसी ही से कटे हवा, यही तो स्थिति बना। जब अपने संस्थापक सचिव के रूप में संस्कृत विद्यालय शुरू कैल थी हो तो हमरा लगा है कि ऊ दौर में यहाँ पर शिक्षा के ऊ लॉ के तरह शुरुआत होलो, काहे कि जैसन स्थिति है जितना जिला मुख्यालय से यहाँ के दूरी है उस समय शिक्षण संस्थान के यहाँ पर बड़ा भाव होते। ये बात देखा जौन समय हम स्कूल खोलियो है 20वें से आदमी के पते न है कि माधवा स्कूल कौची है, तो धीरे धीरे बड़ी पैदल घूर घूर के झारखंड बिहार घर के घर जगौलियो है और झारखंड बिहार में बड़ी माधवा के माध्यम से सर्विस में ज्वाइन के लिए ऐसा बात न है। और वही सब के then है कि आज कोई ऐसा गाँव न है जहाँ से चुनाव लड़े थी वो दक्षिणी 28 क्षेत्र से 6 पंचायत में व्यक्तिगत हर जगह हमरा पकड़ है, चूँकि राजनीति हम करियो न कोई पार्टी के मेंबर आज तक कियो। हम दांगी अखिल भारतीय दांगी संघ के बांके बाजार प्रखंड के 3 टर्म में अध्यक्ष रहियो है। अगर चुनाव होलो तो नवयुवक के हाथ में दे दिलियो और जिला में संघ के उपाध्यक्ष यही तो ही। और फायरिंग रेंज के भी नाम सुन रहा हो बड़ी पहले, फायरिंग रेंज में भी बड़ी योगदान रहलो है। फायरिंग रेंज के जब हाला उठलो है ना तो नदी पर में कोई शादी करेला विवाह करेला चाह नहीं। कहे के मतलब ये होले कि जब यहाँ पर शिक्षण संस्थान के अभाव हले तो संस्कृत विद्यालय के रूप में अपने लौ जलल थी और संस्कृत मतलब कि भारत के संस्कृति के लौ हले, भले आज अलग अलग माध्यम हो गए पढ़ाई के, लेकिन आज भी यदि भारत के आत्मा जाने ला है तो संस्कृत पढ़े पड़ते और वो संस्कृत पढ़े लगी अपने बिहार और झारखंड एक कर दिल थी। जब आफत अले पलामू फायर रेंज के कि ओकरा से लोग इधर रहे वाला लोग से कटे लगल थी तब उस समय भी अपने योगदान के लू कि यहाँ के जो स्थानीय निवासी थी उनकर प्रतिष्ठा और बाकी जगह से उनकर जुड़ाव बनल रहे, एकर आंदोलन में भी अपने सक्रिय भूमिका निभाई थी। अब जब पंचायत के राजनीति में आयल है, त्रिस्तरीय चुनाव है, तो एकरा में बड़ी लोग ये कहल चाहत थी कि बात हो रही कि युवा और अनुभवी, तो एकरा पर अपने के का राय? देखा हम तो पढ़ल लिखल हियो न साक्षर हियो है ना। हम जे हियो कि हाँ फाँ में न रहियो, राजनीति वाला नीति न अपनैयो, हम अपन नीति अपनावा हियो और अपन दिमाग से चले हियो और वही हमरा काम आवे हवा। और पूरा 6 पंचायत के जमात के जोड़ ले लियो, जमात के साथ में हम चले थे। मतलब ये कहल जा सके है कि जे 6 गो पंचायत है 28 बाके बाजार 28 क्षेत्र में, वहाँ के सब लोग अनुभव के तरहीज दे रहे थे कि जरूरत अनुभव के है। जोश युवा में हो सके है लेकिन जब तक अनुभव के साथ न रहते तब तक क्षेत्र के विकास में बाधा बने रहते। और अपने एकरा में महत्वपूर्ण भूमिका निभा रहलू है, बड़गर भूमिका निभा रहलू है। काहे कि एकरा से पहले भी ये तोहर संघर्ष के कहानी रहले है, तो भाई वही दौर के रहले है जोन दौर में सब लोग चाहत है कि लोग सबसे ज़्यादा संघर्ष करे। अच्छा, एक बात और हवा कि साइकिल से जब घूमा हलियो तो हमरो समाज में ना आवा हलो कि एकर सामने कोची ही है, लेकिन हिम्मत कर लियो और घूमते रह लियो कि भागो नहीं भाग को बदलो, तो घूमते घूमते भाग तो बदला गेलो है, ठीक ना। और आज के न्यूज है, बोलिए ना, आज के न्यूज है कि पननिया पंचायत में हरनकेल, दुखदपुर, बलसोर, मैनका, बाजिदपुर, करचोई के एक आवाज़ आज के डेट में उठ बोल हो गलो है, खुलम खुली बोल हो गलो है कि कुछ भी हो जाए, हारे या जीते, हम वोट देंगे रेल के इंजन के। रहले है पूरा इमामगंज इलाका में जब रेल के इंजन के बात कर रहा तो के पटरी बिछाए एकर भी आंदोलन चलते रहले है रुक रुक के, एकरा में अपने के का योगदान रहे? तो रुक रुक के ना, अब लगातार शुरू हो गलो है, ओकरो लड़ाई चलत हवा। बांके बाजार में भी बैठक होलो है, इमामगंज में भी होलो है, डुमरिया में भी होलो है, और कुछ फाइल जो हो कि सांसद के माध्यम से। और एगो हमरा छोट बेटा है, नाम है रवि रंजय नीले, ओकर पढ़ाई चलत हलै दक्षिणी केंद्रीय विश्वविद्यालय गया, अभी हिंदी से MA first division से पास कर गई है, BPS के परीक्षा दिल गई है, 1 नंबर से पीछे है। और वो एगो एप्लीकेशन कहा हथिन कि मनो दरख्वास्त कहा हथिन से लिख के राष्ट्रपति के पास भी भेज गई है। तो रेलवे लाइन के बिछावे ला जब राष्ट्रपति की यहाँ फाइल भेज दिल गई है, तो हम भी प्रयास करबै कि जन सहयोग के माध्यम से बनवावे के प्रयास करबै। अभी तक अपने के जे संघर्ष रहले है समाज लगी, यहाँ बाके बाजार के लोग लगी, वो खुद के बल पर रहले कि अपने सबसे आगे आयल थी लाइन में और ओकर बाद पीछे से सब जुड़ ले। और ये उम्मीद जतावल जा सके कि आज भी वही हालात है कि अपने के पीछे चले लगी पूरा जो दक्षिणी क्षेत्र के लोग हथी तैयार हथी। ये बात अपने कितना मजबूती से कहल चाहो? बतियाए के कारण है, सब कोई जाने हथिन कि जितना उम्मीदवार आयल हतन सब विनाश के ओर ले जाए है। और एगो उम्मीदवार है साइकिलवा से चला है, से विकास खातिर घुरल चला है। तो अब ये मेन चीज है का कि जे झंडवा बैनरवा लेके चल न है, जो पुलवा जे बनलो, डेमा जे बनलो। और हमारे गांव में प्राथमिक विद्यालय है लोग और जमीनों न है लोग खतियान। तो पहले तो जमीन 1 एकड़ 6 डिसमिल की व्यवस्था कर दी, तो मिडिल स्कूल खोलो, एक बाद में हाई स्कूल के जब बात लो तो 2 गो बांके बाजार प्रखंड में स्कूल और 5 गो दावेदार। तो फिर अपना दिमाग से 1 एकड़ 6 डिसमिल और 1.5 एकड़ और स्कूल के नाम फील्ड के नाम से रख बन लो, तो वो आधार पर हाई स्कूल है। कॉलेज के भी बिल्डिंग तैयार हो गए है। मतलब ये कहल जा सका है कि अपने सामाजिक तौर पे लड़ाई लड़के, सरकार से लड़ाई लड़के, प्रशासन से लड़ाई लड़के, बिना कोई पद के बाके बाजार के निर्माण में अपने के बहुत योगदान रहे है। चाहे विकास के गाड़ी ले जाए में पुल बनावे के बात होवे, शिक्षा के ज्योति जलावे में यहाँ पे संस्कृत विद्यालय से लेकर के सरकारी हाई स्कूल तक के निर्माण की लड़ाई होवे, या फिर अलग अलग क्षेत्र में बड़ और छोट जे भी लड़ाई है, जे बाके बाजार के विकास के लड़ाई है, ओकरा में सब दिन अगला पंक्ति में रह रहा है। ये बात हम अपने सबसे कहबै कि जे इनकर जे मिशन रहले शुरू से। एक मिनट, एक और पॉइंट जी बोल रही है। दांगी अध्यक्ष है तो दांगी अति पिछड़ी के लड़ाई शुरू है तो ओकरा में निर्णय होलो कि डुमरिया से पैदल पद यात्रा पटना तक जाए के। तो उस समय बरसात में पानी में डुमरिया से एक पीस बांके बाजार प्रखंड से मात्र पटना तक गए थे और कामयाब भी हुआ, जो आज अति पिछड़ी दांगी के नाम से जाति प्रमाण पत्र लोग बना करके। और जब शुरुआत हुआ तो दांगी अति पिछड़ी के सर्टिफिकेट CO बना नहीं रहा था, तो कैसे कैसे करके SDO साहब एगो थे कौन बाबू तो उनको से मिला गया, तो पावर दे दिए हर प्रखंड में दांगी अध्यक्ष के। तो हमारे साइंस से SDO में भी जुड़ाई गई थी, इंजीनियर भी, डॉक्टर भी, सब पोस्टवे में हथुन। अब हमरा का करे के है, इतना से ज़्यादा तो अब कुछ कह नहीं सके हो। कूद गेलियो है, सबके सोचे के विषय बनल है। आज के स्थिति में, इस क्षेत्र के स्थिति में जितना भी महारथी लोग हल थे, दिमाग वाला बुद्धिजीवी आदमी, किसी को आज के डेट में अभी तक पता नहीं चल रहा है कि हमको क्या करना है। और हमारा वोट जो है वैसे बुद्धिजीवी, सर्विसमैन, रिटायरमेंट और रैली एगो साइकिल के निकाल लियो, तो वो रैली में जितना लोग बजरिया में बैठ के और होटलवा में चर्चा कर हथिन कि हम तो पैसा पर सब हर जनवन के किन ले हियो, तो वो हरजन अब न रह गेलथिन है, सब तेज हो गेलथिन है। अब हरजनवन बड़कन के सिखावे लगलथिन है कि कितना तोरा पैसा फेंक ले, लेकिन गरीब एगो नेता पैदा हमनी के हो गलो है और लड़े थे इलेक्शन, सब वोटवा हमनी सब ओकरे देबो। और एकर इतिहास समझ लै कि रैली देखा दिल को है कि हर गाँव के जमात के साथ हथिन और बाकी अब जो है से 6 पंचायत के जनता लोग पर हम अपन पावर सौंप दिलियो है कि निर्णय तो हानि के करे रहा। अपन वोट के बर्बाद न करिए, वोट सही जगह पर दिया, जे रेस में हो तो ओकरे ठोकिया, लेकिन गलत निर्णय न लिया। बातचीत के बाद ये स्पष्ट हो जा है, सामने सामने दिख रहे है कि बांके बाजार के जो दक्षिणी इलाका है ओकर हालात ही है कि लोग संघर्ष के चुन रहे थे, अनुभव के चुन रहे थे। एक 65 साल के युवा कहल जा सके है इनका कि साइकिल चला के 6 पंचायत के अलग अलग गांव तक और एक बार न बल्कि कई बार पहुंचल थी है और आज भी लगातार वही पुराना जोश जुनून के साथ लगल थी राजनीति में। न आज भी कह रही थी है, सामने सामने सुनाई पड़ रहा हो कि बर्बादी ना होवे के चाहिए, विकास के चुने, भले हमरा ना चुना लेकिन बाकी लोग के चुने। लेकिन हालात ही हो गए है पंचायत के कि पंचायत और जो जिला परिषद क्षेत्र के जो 6 पंचायत है उससे भी चाहत थी कि एक बढ़िया आदमी जिला में हमारे प्रतिनिधित्व करे और ऐसा आदमी प्रतिनिधित्व करे जरा पास अनुभव है, सरकार और सत्ता प्रशासन से लड़े के क्षमता है और वो इनका से हट के दूसर में ना हो सका है। कहे कि वो सामने सामने दिख ले, चाहे आमद से ब्लॉक काट के बांके बाजार ब्लॉक बनावे में इनकर योगदान रहे, चाहे रेल लाइन बिछावे के चल रहे आंदोलन में इनकर योगदान रहे, चाहे बांके बाजार जो है नदी के संगम है, कई नदी यहाँ पे मिला है और ये चलते हर एक गांव ऐसा है कि ओकरा पुल पुलिया के जरूरत पड़ल है और पुल पुलिया के निर्माण में इनकर संघर्ष के कहानी रहे। और अलग अलग चीज़ समाज में हर जगह जब जरूरत पड़े तब इस सामने खड़ा दिखल थे और इस सब के होला के बाद ये सामने सामने दिख रहे कि लोग यहाँ संघर्ष और अनुभव के चुने लगी तैयार थी। और ये मानल जा सका है कि जो आवे वाला चुनाव है 3 तारीख के, उस समय पूरे लोग एकमत एक तरफ रेल इंजन के वोट करती। रेल एक बात।